शहदाद कोट शहर हूअं ई त केतिरे ई मसइलनि जे वर चढ़ियल आहे, पर गुज़िरियल 10 सालनि खां वठी करे शहर जा उहे मेन रोड रस्ता भॻल ऐं टुटल नज़र अचनि था। पर हिन वक़्तु ताणी शहर जे उन मेन रोडनि रस्तनि जो कमु कान थियो आहे, जॾहिं त शहदाद कोट शहीदनि जो तक सॼियो वेंदो आहे। पर हिन तक तां चूंडिजी करे हिन मुल्क जा ॿ बानी वज़ीर आज़म बणिया, शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो बि हिन ई तक तां चूंडिजी हिन मुल्क जा वज़ीर आज़म बणिया। पर हिन वक़्तु ताणी उहो ई तक जेको शहीदनि जो तक सॼियो थो वञे, पर उहो ई शहर अॼु ताईं जेको आहे बर्बाद ऐं तबाह थियल आहे। शहर जा उहे मुखिया मेन रोड रस्ता जेके भॻल ऐं टुटल आहिनि, हिन भॻल टुटल रोडनि रस्तनि जे करे रोज़ानो केतिरा ई हादसा पेश अचनि था। पर हिन वक़्तु ताणी पीपुल्स पार्टी जी हुकूमत बि आहे, पर उन शहीदनि जे तक खे तरक़ियाती कम बि कान मिली सघिया आहिनि। न वरी हितां जे MP ऐं MNA चूंडियल नुमाइंदनि का वार कई आहे शहर जी।